सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एयर स्ट्राइक के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि ऊ बर्दाश्त न करतन आतंकवाद। भारत 25 मिनट में 24 मिसाइल दाग के 100 से बेसी पाकिस्तानी आतंकी के अंत कर देलक। ऑपरेशन सिंधु के सफलता पर जगह जगह मनावल गेल जश्न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका कि हम ओकरे मारली जे हमरा यहाँ निर्दोष लोग के मारल हल। बिहार के 7 गो शहर में कैल गेल कल मॉक ड्रिल। 7 बजे छा गेल एकदम से अंधेरा, बजल सगर सायरन। अब बिहार में लइकन के फिन से भेटाए अंडा। समस्तीपुर के काशीपुर स्थित बैंक ऑफ महाराष्ट्र से 5 करोड़ के सोना के साथे 15 लाख रुपया के हो गए लूट। अमेरिका अपन नागरिक सभे के पाकिस्तान के लाहौर छोड़े के दिलक है संदेश। पाकिस्तानी गोलीबारी में भारत के 12 नागरिक के है मौत के खबर। उन्हें पाकिस्तान भारत के 15 शहर पर हमला के योजना बनौलक, ओकरा कर देवल गेल विफल। पाकिस्तान अपन हवाई क्षेत्र 48 घंटा लेल बंद कर देलक है। कभी धरती पर हलन 10 फीट लम्हर आदमी, पुरातात्विक प्रमाण ई बात के संभावना के करहे पुख्ता। गया जी में महाबोधि मंदिर और एयरपोर्ट के सुरक्षा बढ़ा देवल गेल। महाबोधि मंदिर में बुद्ध जयंती 12 मई के मनावल जाए। हर रोज दिन के 4 बजे गया जी आवत एयर इंडिया के जहाज। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में अब गुजरात नंबर 1 पर, तब चेन्नई सबला नीचे। भारतीय कप्तान रोहित शर्मा टेस्ट क्रिकेट से संन्यास के कैलन है घोषणा। खेलो इंडिया यूथ गेम 2025 में अंक तालिका में महाराष्ट्र सबला उपरे, ओकर नाम 13 स्वर्ण 12 रजत और कांस्य है। बिहार के सुहानी साइकिलिंग में 3 गो पदक जीत के लगौलन हैट्रिक, जकरा में 2 गो रजत और एगो कांस्य है शामिल। महिला वनडे में भारत दक्षिण अफ्रीका के हरा के फाइनल में जगह बना लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलक कि 10 तारीख से लू लहर बिहार में चल सका है। चलिए चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।